जय। ग्राम देवी देवताओं की जय। खुसरूपाली पावन धाम की जय। हमर पावन धाम ग्राम खुसरूपाली के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर वज्र देह दानव दलन जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के भगवान की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजा के भजन करना हे। हाथ दबत कइसे नहीं? हेलो। ओकरे सेती पोंगल में डलवा रहे हैं, फिर कहाँ करे पोंगल? तो बात हे ना, बताबे तब हो। हाथ ऊपर जोरदार, सब ले जयकारा लगा। ये सफरी बाजा हे, तब हो। सेट ल बने करो त तो कार्यक्रम बिगड़थे भाई, हे नी? तुमन ला का हे, एक दिन सुन लो, हमन ला तो रोज बोलना हे का? हेलो। सब बाहर में डाल दे हे, सब गांव भर के एती हे, ओती जठना मन सुनही के हे सही। ये तो सब बात मैं पहली बता रहे हूँ, पोंगल में बांध दूँ जी कहेगी स्टेज में। हेलो। चलो जयकारा जोर से हो जाए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम्हार पोंगा कम मत हो, हाथ ऊपर जोरदार ताली बजा के भजन करना हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, वही तो नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाओ गौरी, मन बन गए गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा हाथ ऐसे चपकना नहीं, इला बजाना हे अउ ओठ चटके हे तेला उलाना हे, तब कथा म आनंद हे, जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। हाथ ल टांगना वो, सुतबे वो। अब आय कथा में तो भगवान के हो जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। अरे भगवान ला अपन बनाओ, वो दूसर ला अपन नहीं बनाना। कइसे? आजकल कहाँ पाबे, जेला पाथे तेला बनाथे। हे नी? हमर पसंद आ गे, हम उही ला बनाबो न, हाँ? कइसे? अरे भगवान ला मरइया पति ल बना का करबे? मीराबाई भगवान कृष्ण ला अपन बनाई, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, जाके सिर मोर मुकुट मेरो पति सोई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मीराबाई के शादी हो गे ना, तब ले अइसने कथा हो तो महारानी बने रहिस ओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बड़े घर के बहू महाराना कहात लागे, अउ ओकर बड़े घर के बहू हे, राजरानी हे, त अइसने कथा हो तेकर जाके नाचे, गुस्सिया गे राना। अतका बड़ राजरानी ते साधु मन का नाचथे रे, एला डेमो करान दे दे हो कि। जहाँ ल दिन तहू अमृत बन के देखो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान के नाम में पावर हे। कइसे? तो हाथ ऊपर एकर आए हो ना त भजन करो। अब जे नी भजे तेल भक ले दे जा सुतबे कर। भजनेच नी करबे काबर रबे? वो चुप्पे रथे त मोल देखे ल नी भाई, मैं बता दे। अब भाई आए हन त कम से कम भजन करन, तब तो ये जगह के महत्व बढ़ही का। हाथ ऊपर सब ल ताली बजाना, मन आनंद हो जा। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम को। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम को। ओ राजा राम जप ले मीठा गाँव ना। कई झन के ये चलथे, ये नी चले, ये चलत हे। एला चुटे रबे त कइसे बन? यहू ल उलाव, यहू ल बजाव। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली ल बजाना हे, अउ में भगवान के नाम गाना हे, तब तो बानी पवित्र होही। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे। तब जय सिया रामा भरत प्रिया राम। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा लखन सिया राम। जय सिया रामा लखन सिया रामा। जय सिया रामा भरत प्रिया राम हो। जय सिया रामा भरत प्रिया राम हो। ओ जय सिया रामा लखन सिया राम हो। जय सिया रामा लखन सिया राम हो। जय सिया रामा। हे ते जल्दी आ जा। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन, अब समझ जान वो, घेरी बेरी कहत रहबो। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, पार्वती मैया, निवास करे भैया। निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया, निवास करे भैया। निवास करे भैया। राम नाम गाना भवसागर तर जाना। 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 जिंदगी के नैया पार कर जाना। जिंदगी के नैया पार कर जाना। हो राम नाम गाना भवसागर। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। सुंदर कैलाश में शिव जी निवास करे हे। शिव जी के निवास स्थान ला का कथे? कैलाश। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। अउ लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक ठन कोनो मर जाथे जीव, तेला लाश कथे। अब एक लाश थोरे वो, कई लाश। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी बइठ गे, एकरे सेती ओकर निवास स्थान ला कैलाश कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, महाकाल कथे। अब आज भी उज्जैन में जाओ, महाकाल में चिता के राख आज भी अभिषेक होथे शिव जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आधा रात के, अभी तो हमन जल अभिषेक करत हन, कोनो दूध चढ़ात हे, कोनो गुलाल बुकत हे, कोनो बेल डारल चढ़ात हे, चिता के राख ले एको झन चढ़ाबो शंकर जी में? लेकिन उज्जैन में जाबे ना, त अर्धरात्रि चिता के राख चघथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एकर सेती ओला महाकाल कथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। शिव जी कैलाश ला, है ना, लाश ला डोंगरी बना के बइठे हे, माला जाप करत हे, अइसने माला। ए दे, ए राम राम जपे के माला हे। ए तिल देखना वो, हम तेल देखता। उमल नहीं देखे, गाँवेच के तोय का? ध्यान एती रहा हे, वो उसने मन मोर से बच के रहा। मैं रटाक ले कहू हूँ मैं। है नहीं, अंते तंते करबे तब कइसे नहीं कभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा सुने ला हो त कथा में ध्यान रहा हे, अंते ध्यान मत रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। केवल कथा में ध्यान। हाँ, तब तो व्यथा मिटही, दुख मिटही। कथा काला कथे? जीवन के व्यथा मिट जाए, दुख मिटा जाए, तेकरे नाम कथा। ओकरे बर गांव सियान मन आयोजन करे हे कि हमरो मन के दुख मिटा जाए दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरो मन के दुख मिटा जाए, कोई भी संकट हे तेकर हरण हो जाए, ओकरे बर कथा का आयोजन होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी महाराज कैलाश में आंखी मूंदे हे अउ माला जाप करत दादा, इसने माला ये दे, हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आंखी मूंदे हे, राम राम जपत हे, बगल में पार्वती मैया शिव जी के सेवा करत हे। ओतकी जुवार कोन आगे कैलाश में? अजी लंकापति रावण, लंकापति रावण, आवा ना लागे सतो। लागे सतो। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवा ना लागे भैया। आवा ना लागे भैया। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवा ना लागे रामा। आवा ना लागे रामा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले। उसने झन करे रहा कथा। है नहीं, मैं पहली बताया ना, उसने मन देखो मत दे। तोला त कहा थो, खंभा तीर में हो ते मन ला कथा। इसे करे हस। ये का हे? भजस हे, तोला का कहना हे, आए था, नहीं आए हैं। आन दिन हमारा एक नींद हो गया है बहनी, आज कैसे जंजाल में फंस गए हम। अरे कम से कम एक आए हो तो कम से कम ताली लो, ऐसे मत करो। हाँ, समझ गे, मोला कहाथे कहिके। अब ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। अरे नाम नहीं जानहूँ, लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? अब सब ला ताली बजाना हे, भजन चलथे, ताली बजाओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। हम हैं शरण तुम्हारी हो, हम हैं शरण तुम्हारी, तुम्हारी, हम हैं शरण तुम्हारी। जात हे अउ कैलाश में पहुंचे लग गे कोन? रावण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हर हर महादेव। कथे, "आव, आव रावण, आव।" कइसे आत? का बतावंव महाराज, तोर आशीर्वाद से मैं त्रिलोक विजेता बन गेंव। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हो गेंव। चलत दसानन, डोलत अवनी, त्रिलोक विजेता बन गेंव, देवता मन थर्राथे, लेकिन पाप ले उबर नइ पात हंव मैं ह किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं पाप ले उबर नइ पात हंव, कतको मोला वेद पुराण के ज्ञान हे, लेकिन पाप ले नइ उबरत हंव महाराज। तब कइसे आय तेला बता, एक ठन बात बता, मोर काकर हाथ में मरहूं तेला बता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। मोर मरना काकर हाथ में हे तेला बता, अइसे किहिस गा। शिव जी कथे रे, सब पूजा करे ल आथे, जिए बर पूजा करथे, अइनी बने बने वरदान मांगथे, अब ते मरे बर पूछे ल आय हस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जब जीवन से आदमी उब जथे ना, हाँ, जीवन से उब गे तब मरे के तैयारी करथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त तो डेमोक्रान पियत हे, फांसी होथे, कन्हो झन कुआं म कूदत हे। हाँ, देखबे ना अभी कई झन पूरा म बोहा के मरही, हे नी? सुसाइड कर लेथे। कारण का हे? ये जीवन बोझ हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ जीवन से उब जथे त आदमी अंतिम यात्रा करथे, मरे के तैयारी करथे। रावण घलो पाप में अतका बुड़ गे हे, कतको वेद पुराण के ज्ञान हे, लेकिन प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाप ले उबर नइ पात हंव महाराज, तब मोर मरना काकर हाथ में तेला बता किहिस नी। शिव जी कथे, सब झन पूजा करे ल आथे त याचना करथे, जिए बर याचना करथे रे। अब ते मरे के याचना लेके आय हस। कहे लगे महाराज, मैं काकर हाथ में मरहूं तेला बता दे। शिव जी ओतके जुवार एक ठन धनुष ल धर रहा डेरी हाथ में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। डेरी हाथ में धनुष ल उठाय तेला कहे लगे, "ए रावण।" कथे, "काय महाराज?" "ये धनुष ल देखत हस, हे नी?" कथे, "हव।" "ये धनुष ला जे टोरही ना, उही तोला मारही रे" किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। "ये धनुष ला जे टोर दिही ना, ते तोला मारही" किहिस। रावण कठल गे गा हंसई में। डेरी हाथ में शिव जी धनुष ला उठाय, अब "ये धनुष ला जे टोरही, ते तोला मारही" किहिस नहीं। रावण कठल के हंसे लग गे, "महाराज, ये धनुष ला जे टोरही, ते मोला मारही।" रावण वो डेरी हाथ में टांगे शिव जी ही नहीं धनुष ला, त वो फोसवा लागत रहे रावण ला। "ये नानचन धनुष ल जे टोरही ते मोला मारही" कथे शिव जी हे। अब हांसिस रावण नहीं, शिव जी हांसी ल समझ गे रावण के। "रावण, ये धनुष ल जे टोरही ते तोला मारही।" अइसे किहिस त रावण हांसे लग गे, "ये टोरही ते मोला मारही महाराज?" कथे, "हव।" "त तेला फोसवा समझत होबे, डेरी हाथ में टांग दे हों त, त एकर वजन कतका हे?" कथे, "एक धरती के वजन हे, भोरहा मत रह।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। एक पृथ्वी के वजन हे धनुष, अब एक पृथ्वी के वजन हे किहिस नहीं, रावण अउ कठल गे ददा हंसई में। काबर? एक धरती के वजन हे, तेला अलवा जलवा गांव टेटकू बैसाखू थोरे टोरही, एला टोरही त बने तसन ह टोरही ददा, हे नी? एक धरती के वजन हे, अब एक धरती के वजन ला अलवा जलवा नहीं टोर सके, मतलब बने चसन ह टोरही, मोर मरइया ह बने चसन ह मारही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त एक काम कर न महाराज, कइसे? ये धनुष ला मोला दे दे किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। ये धनुष ला मोला दे दे। शिव जी कथे, "त धनुष ला का करबे रे तेहा?" "त तिही कहत हस गा एला टोरही ते मोला मारही कहिके, त ये धनुष ला हम लेके अपन घर के पिछोत में राखबो। अउ टोरही धनुष ला त आवाज करही।" कइसे? नानचन संडेवा ल टोरबे त पट ले बाजथे। कइसे? त लकड़ी टोरही, आवाज करथे, त वो अतका बड़ धनुष हे वजनदार, एक पृथ्वी के वजन, अउ धनुष ल टोरही त आवाज नइ करही, अउ आवाज करही तहन घर ले निकलहूं, अउ टोरइया संग झगरा कर, तीन चार रापट दिही तहन मर जहूं कहात। शिव जी हांसे लग गे, अरे, मरना ल अतका सरल समझ गे हस? समय आथे तब कोनो जनम लेथे, समय आथे तब काकरो विवाह होथे, अउ समय आथे तब कोनो मरथे। तोर मरना हे, धनुष टूटही तब टोरइया मारही कहि देंव त उद्दे टोर दिही, उद्दे मर जबे का? एकर समय। कथे त एक काम कर महाराज, कइसे? ये धनुष ल मोला दे दे। ध्यान लगा कथा सुनो, रात जादा हो गे, तर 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 लेंगात हंव। हाँ, इति तेती जाए के समय नइ हे। काबर? वो तो एक ठन बंदना में 1 घंटा पूर जाही मोर, मैं घुसने वाला हूँ। हे नी? कथा जादा सुंदर हो, एकर सेती ध्यान लगा कथा सुनो, अंते तंते परोसी में दिमाग खराब मत करत रह। कई झन उसने माता मन के तीन ठन गोठ ह कहांचो नइ सिराय। वो कहांचो जाय, पूजा करे जाय, चाहे तीर्थ यात्रा जाय, चाहे मइके जाय, बइठी नहीं तइसे लुगरा ल छूथे पहिली अइसे। अई कतका करे बने लुद लुद लेते। लुगरा ये तो तीजही हे, अई त कइसे नावा दिखथे, डामर गोली भर के राखे रहे संदूक में। आज पहिरे हन दई कहा। तहन का साग खाए बनी, रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दे। के झन तो लोग लइक तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? भाई, ये जगह कथा सुने के ना, अंते तंते ध्यान मत दो। अब बातचीत में समय मत गंवा, काबर कथा समझ ही रहिस नहीं, तब आहे तेकर कोई मतलब नहीं। पहिली के सियानी मन कथा सुने, कहानी सुने नहीं, तेला नींदे ल जाय, रोपा लगाय ल जाय, थरहा मारे तिहां कथा। हाँ, भक्तमाल, पूरनमल के, गोपीचंद के, हरिचंद के, पहिली डोकरी मन वो कथा ला सुने तेला, अइ नी, वो रोपा लगाय ल जाय तिहां, हाँ, कमा दे वो। एक एक रुपया दुहू, हम कहत हन कथा के। अउ सबो झन बरार के ओला पइसा देन डोकरी ला, हम ही मन के दे दे हन भाई। अब देन तब तो कथा मन ला सीखे हन का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब आजकल के बहू मन कथा समझथे, सुनथे जरूर, एती सुनही, एती निकल। का कहथे? शंकर, शंकर तो किहिस दई। अरे कथा हृदय में उतरे तब तो जीवन भर याद रही का। अब कथा जीवन के व्यथा मिटाथे दाई ददा, है नी? हाँ? एकर सेती कहत हों, ध्यान लगा कथा सुनो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। शिव जी ल कहे लग गे, ये धनुष ल मोला दे दे महाराज। अउ धनुष ल मोला दे किहिस नी, शिव जी कथे, एला लेग जाबे रे, एक धरती के वजन हे, दे न गा मैं लेग जाहूं कि, फेर धा, फेर दे, ये धनुष ल निश्चित जगह म राखबे, अउ कोनो दूसरा जगह मढ़ा पारे नहीं, तेकर वजन बढ़ जाही, तीन पृथ्वी के होही, तीन पृथ्वी के। अभी तो एक पृथ्वी के वजन हे, अउ कोनो धरती मढ़ा पारे तेकर वजन तीन पृथ्वी के होही, अउ तीन पृथ्वी के होगे नहीं त तोर बबा उठाय ल नहीं सके कि। रावण कथे दे न गा, मैं लेग जाहूं। शिव जी कथे ये ले धर। अउ शिव जी दे दिस धनुष ल ददा, एक पृथ्वी के वजन हे, एको कनी वजन हे। हाँ, पसीना छूट गे रावण ला। डगमग डगमग रेंगे ल लग गे। एक धरती के वजन, अइ नी, अउ बोहने वाला कोन हे? शेष नारायण। हजार मुड़ी सांप ये धरती ल बोहे। नानमुन हे, हमन सांप निकलथे तेला फटाफट देवई के बूता करथन। अभी एक ठन सांप निकलन दे, 50 ठन लउठी निकल जाही। मार, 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 पेरा नान कहत रहथे। अब भून दिही, उद्दे जलेबी बना देथे, भगवान कसम का। जलेबी के सांचा नहीं हे, ते सांप ला भून दे, उद्दे जलेबी। वो कथे। नहीं सुने? जलेबी? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन मरई बूता करत हन, हमन ला तारने वाला कोन हे? शेष नारायण। वो पृथ्वी ल बोहे हे। कइसे? हाँ, अब मैं नहीं बोहों बाबा, आजकल गरुड़ कहीं भटंग ले पटक दिही त। एक हिस्सा धरती हे, तब तीन हिस्सा जल हे, मरिच जबो मैं बता देत हों। हाँ, त नाग देवता कृपा हे दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, शिव जी सन में ओकरो पूजा होथे, तब वो धरती भार ल बोहे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरती डोले लग गे, डगमगाए लग गे, अउ धरती डोलिस, रावण ह जइसे वो धनुष ल लेके चले लग गे नहीं, आसन डोले लग गे, देवता मन के आसन डोलथे, एदे डोलथे जी। डगमग डगमग आसन डोलिस, देवता मन कथे, "का होगे यार?" कथे, "रावण ला धनुष ला दे दे शंकर जी, अब ओला लंका लेके जाही नहीं, त लीला बिगड़ जाही, तब कइसे करा?" कथे, "चलो ब्रह्मा जी कर जाबो, सृष्टि ल उही बनाय हे ददा, हे नी, तब उही बोलही शंकर जी, चलो ब्रह्मा जी कर चलो।" अजी जम्मो देवता, जम्मो देवता, अरे ब्रह्मलोक चल, ब्रह्मलोक चल।